अरे तारा बहनी के प्रणाम करो। वाह बहुत अच्छा कि डल्ले बा हिला हिला के। ए भौजी तो साफ से बतावा लहंगा के अंदर कि लहंगा पे तो क्या हाल है भाई। आज हम बात कर बनी भोजपुरी होली सॉन्ग। तो भाई लोगन आज के वीडियो बहुत अच्छा और बहुत मज़ेदार बा। ऐसे कहल चाहते हैं कि वीडियो को पूरा देखा बहुत मज़ा आई। तो भाई लोग वीडियो बनावे के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद रहला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो बक छोड़ के आज के वीडियो स्टार्ट करता नहीं हो। का बात बा ना भौजी हमरा के हिसाब से बताओ का बात बा। एगो लड़का आरा जिला के तहरा के पटक के चुमा ले ले का ना भाई। जैसे भौजी कहत नु कि एगो लड़का आरा जिला के ए भौजी के बात सुनला के बाद हमरा लगा था भैया कुछ कर दिले बा। आ पटक के केरा नहीं दिले ना भाई। सुन तरा भौजी के फिर से कहतिया कि डल्ले बा हिला हिला के। ए भौजी सुको मनावा नु कि कोनो छाना हिला हिला के डल्ले बा। हम तो कहते नहीं और ओका जगह हम कसम से कहते नहीं फिचकारी कस के मार देती कि मुँहे पर चल जाई। होली में सैया रंगे आना। हाँ बहुत अच्छा। दुका दू दू दूनी चार होली में सैया रंगे अनार। देख ला भाई लोगन अब आजकल के भत्ता नु होली में अनार रंगता। ए भौजी तो कौन अनार हई वाला कि खाए वाला हमारे समझ में नहीं खेवत। पटक के मारा नु बता देबू का 5 पांगुनी 10 दे देला मोरी में का कहता रू कि देवेला मोरी में पटक हाथ तोरा बहनी के। देखा था भाई लोगन भैया बा इतनी पातिर के आ भौजी बा इतना मोट के आ कहतिया कि मोरी में पटक देवेला। ए भौजी झूठ मत बोला कसम से कहता नहीं झूठ बोलबू नु तान हम पेलबे करम आधा झाँटे रंगम। फिर बाद में हम से मत बोलियो कि तू काहे ऐसा करता रहा। अच्छा रह तारू शौक सिंगार में। ए भैया तहार काम मनबा कि भौजी लंगते रहो ना भाई। सुन तरह कैसे कहत रहा भैया कि रह तारू शौक सिंगार में। अरे भैया जब भौजी जवान हो गल बिया आ भौजी के लगे दू गो बम हो गल बा तो सर सर के ना रही तो नाम में से कोनो दबाई बात समझ में आयल कि समझाई फिर से। ना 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 ई बात नहीं के भैया। पहले के रहे नु मतलब 2 3 साल 5 साल पहले तो बड़ी झकास बड़ी स्मार्ट आ खूब अच्छा लागस। आज इनका वीडियो देखे में खूब मजा आवे। लेकिन अब इनका से बिहार में कुछ होके वाला नहीं कहा कि इनका जवानी पूरा झड़ गई बा। अगर तारा विश्वास नहीं करूँ तो एक बार सेज पर जाके लहंगा उठा के चेक कर लिया तारा पता लग जाए। बारे सरौ सकल बलौमा के झांट वाह बहुत अच्छा। सुन तारा कि तहार रंगले बा लाल किला के। अब तुनी समझ सकता भाई लोगन कि लाल किला भौजी के कौन बा। ए भैया तो हम तासे बता दो चाहतनी ओके लाल किला ना कहल जाला। ओके नु दूध कहल जाला, सेव कहल जाला ना सेव ना दूध कहल जाला चाहे जोबन कह सकता। लेकिन लाल किला मत कहो। लाल किला बहुत बड़ा बा भौजी का भी हेते हेते बा। लड़का एगो वाला जिला के। ए भौजी तो का कइले बा हो हमनियों के बताओ ना तारा बहनी के प्रणाम में करो। सुन तेरा भाई लोग कंती कहतिया एगो लड़का आरा जिला के। आगे बोला का कइले बा। हाँ तबे कहीं भौजी के गान लाल कैसे हो गल बा ना गाना चोली लाल कैसे हो गल बा। तबे भैया कहता रे कि काहे तहार किला रंगल बा। तो देखा भैया भौजी बता दिले बा एगो आरा के लड़का बा तो सारा हिला हिला के भौजी के डाल दिले बा। हाँ ई नहीं के समझ में आवत कि कथी डलले बा रंग डलले बा कि कुछ अलग। भाई लोगन तो कमेंट में बताइए लोगन। आ वीडियो अच्छा लगल तो लाइक करिए लोगन और शेयर करिए और कमेंट के बताओ कि वीडियो कैसन लागल। फिर से मिल जाएगा नेक्स्ट वीडियो में। जब तक के लिए बाय बाय।